नमस्कार। खट्टी मिट्ठियां गल्लां च अज्ज असें सोचेआ की निं इत्थै आई दियां साढ़ी डुग्गर नारां, जेह्ड़ियां एक्चुअल च, असलियत च जि'नेंगी नारां आखी सकने आं, ओह् साढ़ी जम्मू दी शान, जम्मू दी बान, जम्मू दी आन। इं'दे कन्नै गै गल्लबात करने आं। सब तों पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। मता मता धन्यवाद। साढ़े दर्शकें कन्नै सभनें तों पैह्लें तुस अपना नांऽ ते अपनी एह् जेह्ड़ी एड्डी बड्डी तुसेंगी एह् पगड़ी सिरै उप्पर पहनाई गेई, एह् की पहनाई गेई, साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। में सब तों पैह्लें तुं'दा मता मता धन्यवाद करनी आं। ते अज्ज जि'यां कि तुस सारे जानदे कि अज्ज डोगरी मान्यता दिवस ऐ, ते अज्ज जेह्ड़ा कि बीजेपी दा युवा मोर्चा ऐ, उ'नें इक ध्याड़ा ऐ जेह्ड़ा बड़ा धूमधाम कन्नै इत्थै मनाए दा ऐ। ते में दीक्षा कलूरिया, जनरल जोरावर सिंह जी दी परपोती ते जनरल जोरावर सिंह ट्रस्ट दी एक्चुअली मिगी पता हा, पर एह् जेह्ड़ा शब्द तुसें बोलेआ, में अपने दर्शकें कन्नै सांझा करना चांह्दा हा कि दर्शकें गी पता लग्गे कि दिक्खो, अस किस शख्सियत कन्नै गल्ल करा करदे आं। अस तुसेंगी सलूट मारने आं कि एह् गलांदे ना, जेह्ड़े साढ़े पुरखें जेह्ड़ा कम्म कीते दा होए, ओह् साढ़ी आने आह्ली नस्लां तक ओह्दा बेनिफिट मिलदा ऐ। ते तुसें दिक्खियै ना, असें इ'यां लग्गा दा, साढ़ा बी अंदरों इ'यां अपने आप गी इक मान होआ दा कि अस ऐसी पर्सनैलिटी कन्नै, ऐसी शख्सियत कन्नै गल्लबात करा दे आं, मन तृप्त, खुश होई जंदा। ते केह् मैसेज देना चांह्दे ओ जेह्ड़ी जनता, जेह्ड़ी विमुख होई गेदी ऐ अपने कल्चर थमां, अपनी डोगरी भाशा थमां, उ'नेंगी केह् आखना चांह्दे तुस? दिक्खो, में जेह्ड़ी बी जनता, जेह्ड़ी बी तुं'दे व्यूअर्स ऐ, में उ'नेंगी एही गल्ल आखना चाह्ङ कि जेह्ड़े पेरेंट्स ऐ ना, ओह् पैह्लें अपने बच्चें गी स्टार्टिंग से एह् अपनी डोगरी कन्नै अपने जो वॉरियर्स ऐ, उं'दे जेह्ड़े साढ़े वॉरियर्स ऐ, जेह्ड़े वॉरियर्स ऐ, उं'दी हिस्ट्री उ'नेंगी जरूर सनाए। क्या बात है। एह् में जरूर आखना चाह्ङ। साढ़ा जेह्ड़े पिछलियां सरकारां रेहियां, सभनें थमां बड्डा नुकसान जेह्ड़ा उ'नें सानूं इत्थों वंचित रक्खेआ। जेह्ड़े साढ़े देसा दे साढ़े सरताज हे, उं'दी हिस्ट्रियां निं दस्सियां। जि'यां अस भारत दी गै गल्ल करचै, शिवाजी होए, महाराणा प्रताप होए, उ'नेंगी बेमोह् रक्खेआ, अकबर ते शाहजहां ते फलाने फलाने असेंगी दसदे गे। ते अज्ज जिसलै तुसें कनेहा लगदा, जिसलै तुं'दे, जि'यां तुसें आखेआ, तुं'दे दादा श्री, परदादा श्री, उं'दा जिसलै नांऽ कुदरै लैंदे न ते तुसें कि'यां फख्र होंदा? असेंगी बड़ा फख्र होंदा ते अस कोशिश बी करने आं कि जि'यां कि जनरल जोरावर सिंह ट्रस्ट ऐ जेह्ड़ा, बड़े सारे प्रोग्राम ओह् करदा रौंह्दा ऐ जनरल जोरावर सिंह जी दे उप्पर, महाराजा गुलाब सिंह जी दे उप्पर ते जम्मू दी हिस्ट्री ऐ ओह्दे उप्पर। में जनरल जोरावर सिंह जी दी, महाराजा गुलाब सिंह जी दी, में आपूं बी इक डोगरी कवि ऐं ते में डोगरी कविता जेह्ड़ी उं'दे उप्पर लिखी दी ऐ, में तुसेंगी जरूर सनाना चाह्ङ। बिल्कुल। हरजय सिंह दे घर जम्मेआ, होआ बड़ा अवतारी, सिरै च पगड़ी, हत्थै च तलवार, घोड़े दी करदा सुआरी। सुआरी, क्या बात है। लहुए दे हाड़ बगाई दित्ते, लहुए दे हाड़ बगाई दित्ते, पलटनां बड्डियां चार, तिब्बती सारे डरी गए, करन सोच विचार। जनरल जोरावर सिंह जी दे अग्गे सब होई गे लाचार, जनरल जोरावर सिंह जी दे अग्गे सब होई गे लाचार। क्या बात है, दिक्खो किन्ना अच्छा लगदा। और जिसलै साढ़ी नारी सशक्तिकरण, साढ़े भारत दे प्रधानमंत्री होरें ज्यादा फोकस, जि'यां आखदे ना, लोकल ते वोकल, ते इ'यां गै उ'नें नारी उप्पर बड़ा ओह् रक्खे दा ऐ कि नारी सशक्तिकरण अज्ज भारत दी जेह्ड़ी सब तों बड्डी जेह्ड़ी शक्ति ऐ, ओह् नारी सशक्तिकरण। ते ओह् तुसें जीता जागदा सबूत दस्सेआ। केह् नांऽ ऐ तुं'दा? में रिया कलूरिया, में जनरल जोरावर सिंह जी दी छठी पीढ़ी आं। हाय हाय हाय, मतलब किन्ना अपने आप गी में प्राउड करा दा कि ऐसी शख्सियत कन्नै में मिला दा हा और सिरै उप्पर पगड़ी दिक्खियै होर मन खुश होई जंदा। अच्छा, फ्ही कुछ उं'दी गल्लबात जेह्ड़ी थुआढ़े माता पिता करदे होङन? हां, बिल्कुल। हाली दिसंबर म्हीना चला दा ऐ, तुसें सारें गी पता। 12 दिसंबर ओह् गल्ल ही जिस दिन जनरल जोरावर सिंह जी हे, ओह् वीरगति प्राप्त होए हे। हाली 12 दिसंबर कुछ दिन ही होई 10 दिन होए। 10 दिन होए। उस दिन बड़ा बड्डा असें इक इवेंट जेहा रक्खेआ हा, जिससे पैह्ली बार जो एलजी हे साढ़े मनोज सिन्हा जी, ओह् बी आए दे हे, उ'नें बी श्रद्धांजलि दित्ती। मिगी लगदा ऐ कि इस सरकार कन्नै इक फायदा जरूर होएआ कि साढ़े एलजी साहब जो पैह्ली बार जो ऐ एह् आह्ला फंक्शन जे ऐ अटैंड कीता। तुसें अगर बोर्ड दिक्खेआ होना इस इवेंट दा बी, उप्पर बी दिक्खेओ तुस, वारियर दा फोटो लग्गे दा ऐ। बिल्कुल, बिल्कुल। पैह्ली बार, पिछले किन्ने सारे इवेंट होंदे रौंह्दे, लेकिन असें पैह्ली बार जां पिछली बार हा, पिछली बार बी एह् फोटो लग्गे दा मतलब हा। तुस एह् आखना चांह्दे ओ कि 370 दा अगर कुसै गी फायदा होआ ते साढ़े डुग्गर वासियें गी इक मान सम्मान, इन्ना मान थ्होआ, ते ओह्दे पिच्छें 370 टुट्टना बी इक जरूरी हा ना। बिल्कुल, पैह्ले अस गल्ल करगे कश्मीरियें गी, सारा किश कश्मीरियें गी मिलदा हा। अज्ज बी, लेकिन में इक गल्ल दी बड़ी दुखी आं कि कश्मीरी अज्ज बी थोह्ड़ा फायदा लैदे आं कि, क्योंकि हल्ली पिछले कुछ दिनां पैह्लें ही इक इंटरव्यू होएआ, जेह्दे च चार पोस्टां जम्मू दियां हां, चार पोस्टां कश्मीरी दियां हां, जि'नें बिच छे बच्चे कश्मीरी लाए ते दो बच्चे जम्मू दे लाए। मतलब, तुं'दा आखने दा मतलब ऐ कि डोगरे कन्नै हाल्ले बी ओह् जेह्ड़ा हल्ले बी ओह् आखदा कि डोगरे हल्ले बी थोह्ड़े पिच्छें ऐ। में आखना चांह्दी ऐ तुं'दे चैनल माध्यम कन्नै कि मोदी साह्ब, थोह्ड़े जम्मू आह्ले लोकें गी बी अग्गें भेजो। क्या बात है। अगर चार बंदे कश्मीरी अग्गें आई सकदे ते चार बंदे जम्मू आह्ले बी टैलेंटेड। कश्मीरी बी जेह्ड़े साढ़े, ओह् बी भारत दे गै लोक न। ओह् गलांदे ना, जेह्ड़ा बच्चा रोंदा ते मां दुद्ध बी उसी गै पलांदी ऐ। ते लेकिन फिर बी जम्मू आह्ले किश ते अग्गें रक्खो ना। थुआढ़ी गल्ल गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै आम लोकें तक पुज्जी ऐ, सरकार तक पुज्जी ऐ, सरकार दे नुमाइंदे तक पुज्जी ऐ, बड़ा अच्छा लग्गेआ। और तुसें गी एह् बड़ी बड़ियां मतियां मतियां मुबारखां। और किन्ना अच्छा लगदा जिसलै तुसें अपने सीने कन्नै एह् नेहा तत्थ जेह्ड़ा आम दर्शकें कन्नै शेयर करा दे ओ। थुआढ़ी जेही शख्सियत, थुआढ़ी जेही नारी, थुआढ़ी जेही एह् बेटी हिंदुस्तान दी, खास तौर पर डुग्गर दी बेटी, जित्थै बी मिलग, अस अपने गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर ओह्दी गल्लबात जरूर शेयर करागे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।